एगो जीजा जी से एगो साली जिद करतिया कि हम नवरात्र के मेला देखे चलब तो जीन्स पहन के ही चलब। जीजा जी ओकरा के समझावत हवन कि देखा बुची, आजकल जुग जमाना ठीक नहीं के, तोरा नवरात्र के मेला देखे के चले के बाद तो सूट पहन ला। ओ मानत नहीं कि वो अपना जीजा जी से जिद करतिया कि जीजा जी हम जब भी चलब तो जीन्स पहनिए के चलब मेला देखे खातिर। ओकर जीजा जी समझावत हवन कि देखा बबुनी, ई बात ठीक नहीं के, तोहरा मेला देखे के चले के बाद तो तनी सभ्यता संस्कार से चला, सूट पहन ला। कौना भाव में समझावत बाटे, आई ई गाना के माध्यम से सुनी। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। सभ्यता के नाम पर सवाल हो जाई, सभ्यता के नाम पर सवाल हो जाई। साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई, साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। सभ्यता के नाम पर सवाल हो जाई, सभ्यता के नाम पर सवाल हो जाई। साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई, साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। कि हम संगे ना ले जाई, कैसे ओकरा के समझावत हवन। हो ई बात नहीं खे कि हम मेला ना घुमाईब। हो ई नहीं खे कहत कि हम संगे ना ले जाईब, कि हम मेला ना घुमाईब। पता चली पापा के तू अखिया लाल हो जाई। जीजा जी बतावत हवन साली जी से कि देखा तोहार बाबूजी के पता चली, तोहार पापा जी के पता चली तो गुस्सा से आंख लाल कर दी है, फिर तू नवरात्र के मेला कभी ना देख पैबो। कौना भाव में हो नहीं कि कहत कि हम संगे ना ले जाईब, ई बात नहीं खे कि हम मेला ना घुमाईब। पता चली पापा कि तुम अखिया लाल हो जाई, पता चली पापा कि तुम अखिया लाल हो जाई। साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई, साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। जींस पहन के घूमे चलबो नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। सभ्यता के नाम पर सवाल हो जाई, साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई, साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। आजकल के देखते बारू कैसन बा जमाना, घूमे लोग जाते नवरात्र के बहाना।
कैसन बा जमाना, घूमे लोग जादे नवरात्र के बहाना। दर्शन माई से आजो ना तो काल हो जाई। कौना भाव में समझावत बटे कि देखा अगर बढ़िया अगर फरका रही तो सवेरे भी जाकर दर्शन कर लेबो। आज तो सप्तमी बा, कल भी जाकर के माई से दर्शन कर ले सकेलू, लेकिन वो मानत नहीं कि कौना भाव में समझावत बाटे कि दर्शन माई से आजो ना तो काल हो जाई बबुनी। ए साली सूट पहिरला नाही तो बवाल हो जाई बबुनी। सूट पहिरला नाही तो बवाल हो जाई। जींस पहन के घूमे चलबू नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। जींस पहन के घूमे चलबू नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। सभ्यता के नाम पर सवाल हो जाइए साली सूट पहिरला नाही तो बवाल हो जाई। साली सूट पहिरला नाही तो बवाल हो जाई। ई नहीं की कहत कि हम संगे ना ले जाइब, ई बात नहीं खे कि हम मेला ना दिखाइब। पता चली पापा कि तू अखिया लाल हो जाई। साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। साली सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। जींस पहन के घूमे चलबू नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। जींस पहन के घूमे चलबू नवरात्र के मेला का, कहीं साली जी हो भीड़ बड़ा होला। सभ्यता के नाम पर सवाल हो जाई। साली जी सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। साली जी सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। साली जी सूट पहिरला नहीं तो बवाल हो जाई। आप हमारे चैनल सरगम एंड टीम को सब्सक्राइब करें। हम सरगम सर पुनः फिर मिलेंगे अगले वीडियो में एक नए गीत संगीत के साथ।